सॉरी, मोबाइल में बिजी रहेंव त तोला नहीं देख पाएंव। तोला पहली नहीं देखे हंव, कॉलेज में नया एडमिशन हस का? कोंदी बहिरी हे का रे? कोंदी बहिरी नहीं हंव मैं। अनजान मन करा बात नहीं करंव मैं। सॉरी, सॉरी, कोंदी बहिरी कहि दे हंव तोला। वैसे कहाँ ले आए हस तैं? कोटा से, पापा के जस्ट ट्रांसफर हुए हे। मोरेच बर होए हे इकर ट्रांसफर ह, तइसे लागत हे। का सोचत हस? कुछु नहीं, कुछु नहीं। तैं नया हस ना कॉलेज में, त तोला कॉलेज के कैंपस घुमा दंव। वो का हे, कति लाइब्रेरी हे, कति एडमिशन होथे, तोला सब देखा दंव। अच्छा। चुरा के दिल मेरा गोरिया चली। मुंडा गोरा रंग देख के दीवाना हो गया, हाँ, मुंडा गोरा रंग देख के दीवाना हो गया। माँ कसम, अही में हाथ रखिस का बे? बधाई हो गुरु। चल बे, साले हो तुमन भोकवा के भोकवे रहिहा। हाथ ला रख दिस तेकर मतलब का मया होगे बे? तैं अलकरहा झन गोठियाय कर तो। शुरुआत तो होइस हे ना, मया तको हो जाही। वइसे कइसे दिखत रहिस हे? का बतावंव पगला, ओकर चुंदी रहे कि करिया बादल, ओकर आँखी के कजरा जइसे अंधियारी रात, अउ ओकर गुस्सा वाला चेहरा, माँ कसम, ओकर बात म मोहनी जरी। अरे बस कर भाई, एतका तारीफ मत कर ओकर, नहीं तो महूँ ल ओकर से मया हो जाही भाई। अबे ए! तैं तो निपट गेस रे बाबू, अब का करबे? शादी करहूँ ओकरे करा। शादी तो तब करबे तैं, जब तुंहर बात हंसी ठिठोली ले आगू बढ़ही। मतलब? मतलब ये कि कल जो ये तुंहर हंसी मजाक, हंसी ठिठोली होइस हे, अब एला तोला प्यार में बदलना हे। मतलब? अबे भोकवा हस का बे? अबे मतलब कि तोला ओला अभी इम्प्रेस करे बर लगही, तभे तोर बात ह अभी आगू बढ़ही, नहीं तो फ्रेंड जोन के कुआं में भटकत रहि जाबे। माने कि मैं सिर्फ दोस्ती तक रहि जाहां? हो। नहीं, अब का करों बता। कहेंव का तोला, तोला ओला इम्प्रेस करना हे। कइसे? मैं देख, मैं तोला एक अतलंगी ट्रिक बतात हंव, जेमा टूरी तो का, टूरा घलो इम्प्रेस हो जाही। टूरा नहीं रे भाई, टूरी हे रे। अरे हाव भाई, अब तोला बतात हंव, तोला ओमा ओखर हाँ म हाँ अउ नहीं म नहीं कहना हे। हाँ म हाँ कहना हे, नहीं म नहीं कहना हे। हो, मतलब तोला अइसे देखाना हे जइसे कि तोर विचार अउ ओखर विचार बहुत मिलथे। ओ कही, "हाँ, गर्मी हे।" त कबे, "हव, गर्मी हे।" भले जड़ात रबे तैं, तभो कबे, "हव, गर्मी हे।" अउ ये कहे के बाद कहना हे कि देख, हमर विचार कतका मिलथे। ये ट्रिक काम नइ करही ना, त मोर नाम बदल देबे। गदहा। हाँ बे। अबे तोर नया नाम गदहा। ये ट्रिक जो हे ना, वो पुराना हो गे हे। अब ये काम नहीं करने वाला। ट्रिक पुराना हो गे हे, लेकिन धार अभी भी हे। मुंडा गोरा रंग देख के दीवाना हो गया, हाँ, मुंडा गोरा रंग। मौसम कितना अच्छा है ना। माँ कसम, महूँ कहने वाला रहेंव, एक नंबर मौसम हे कहिके। देख, तोर अउ मोर ख्याल ह कतका मिलथे ना। अउ आज तो हमन दूनों झन मस्त मैचिंग मैचिंग कपड़ा भी पहिने हन। देख, कतका मिलथे हमन मन के विचार ह। सुन ना, कितना भूख लगत हे। ले तो, माँ कसम, महूँ इच कहने वाला रहेंव, महूँ ल जोरदार भूख लागत हे कहिके। चल, कोनो होटल म जाबो, हम मस्त बइठ के ठूसबो। अउ वइसे तोला का पसंद हे? मोला ना चिकन टिक्का अउ मटन कबाब खाए के मन करत हे। ए ददा, ये तो मसगिद्दी निकलिस। अउ मैं तो शुद्ध शाकाहारी हंव। मोर बाप पुरखा म कोनो चिकन मटन के मुख नइ देखे हे। का होगे? माँ कसम, महू ला चिकन अउ मटन बहुत पसंद हे, एकदम चित चित के खाथंव। देख, तोर अउ मोर विचार कतका मिलथे ना। वइसे चिकन अउ मटन म का अंतर हे? चिकन मतलब मुर्गी अउ मटन मतलब बकरा। तो चली कोई रेस्टोरेंट में चिकन मटन खाए ला, चल। अउ दीदी, का लेहा? दो चिकन टिक्का, दो मटन कबाब, हो जाही ना कि अउ लगही? नहीं, हो जाही। ले ठीक हे, तुमन बइठा, मैं भेजवात हंव। एक लड़की के खातिर अपन धर्म भ्रष्ट करत हस रे टूरा। सुन ना, मैं वॉशरूम ले आत हंव ना। हाँ, हाँ, ठीक हे, जा। ए भाई, सुन ना, सुन ना। ए भाई, सुन ना। का होगे, का होगे, बोल। भाई, सुन ना, बचा ले यार। मैं ह समझ गेंव, मोला लागत हे तैं ह शाकाहारी हस, अउ टूरी के चक्कर म तैं ह नॉनवेज खाए ल पहुंच गे हस। तैं कइसे जाने? तोर असन आशिक बहुत आथे इहाँ। तैं टेंशन झन ले, तोला मैं ह चिकन के जगह म कटहल के सब्जी अउ मटन के जगह म जिमी कांदा खवा दूहूँ। त मोर पता नइ चल जाही? तैं टेंशन झन ले, मोर रोज के काम हे। तैं बइठ, मैं भेजवात हंव। अइसे? ठीक हे। ओ, एक नंबर लागिस ना चिकन मटन ह तो। बहुत अच्छा लगिस। कल बिकट मजा आइस चिकन अउ मटन खाए हंव ना, मैं चीथ चीथ के खाए हंव। कोनो अउ टूरा नइ मिलिस का ओ? कहाँ जात हस दोनों के दोनों? मोला ऐसे लड़का बिल्कुल पसंद नहीं है, जेकर आगू में कोई टूरा कोई टूरी ला छेड़े अउ वो चुपचाप सुनत रहे। माँ कसम, महू ला पसंद नहीं है। तो जा ना, इमन ला सबक सिखा, इमन तोर आगू में मोला छेड़त हवे। कोन रे मोर आगू मोर संगी ला छेड़त हे? ए ददा, इमन तो सात झन हे अउ मैं अकेला। आज तो मोर सुटान हे। किसे रे रेमटा, बदला लेहे का आए हस का? भाई सुन ना, तैं मोला एकदम समझदार, होशियार अउ एकदम स्मार्ट मालूम चलथस। सुन ना भाई, बड़ा मुश्किल से सेटिंग होय यार, तुम्हर चक्कर में सेटिंग खराब हो जाही भाई। का कहे रे? ठीक कहत हस, हमन ला लड़की मन ला परेशान तो नहीं करना चाहिए, लेकिन तोला तो परेशान कर सकत हन। भाई, भाई, ए भाई, सुन ना, सुन ना, एक काम कर, ये देख, ये देख, ये देख, ये 500 रुपया रख, मामला रफा दफा कर यार। अबे ए, ते 500 रुपया अउ देबे ना, तो तोर सेटिंग खातिर तोर कर मार भी खा लेबो हमन। माँ कसम, सही मा? ले अउ 500 रुपया रख। चल, भाग बे, हट, हट, हैं? छेड़ता लगी, हट, हट। मोर सामने लड़की छेड़थे, मार मार के पिसान बना दूँ। समझथस का बे मोला, हैं? गुंडा मन ला मार के भगा दे हँव मैं। वाह, तैं मोर खातिर गुंडा मन से लड़ाई किए, मैं तेरे से इम्प्रेस हो गया। मोला ना कुछ कहना है तोर से। हाँ, बोल ना। एक मिनट, एक मिनट, फोन आवत हे। अम्मा के फोन हे। अम्मा। हेलो बेटा, मोर गोली खतम हो गे हे रे, तुरंत लेके आ बेटा। हाँ, हाँ, मैं तुरंत आवत हूँ, मैं तुरंत आवत हूँ। सुन ना, मोर अम्मा ह ना दवाई ले घर में बुलावत हे, मैं तुरंत जाके आवत हूँ, ठीक है? अरे रुक ना, बाद में चल देबे। अम्मा के दवाई खतम हो गे हे ना, त तुरंत मैं आवत हूँ दे के, ओकर बाद तैं जेन तोला बताना होही तेन मोला बता देबे आए के बाद। मोला ऐसा लड़का बिल्कुल पसंद नहीं है जो मोला छोड़ के अपन माँ बाप ला ज्यादा इम्पोर्टेंस दे। माँ कसम, महू ला अइसे। एक मिनट, एक मिनट, का कहे? तोला ऐसे लड़का पसंद नहीं है जेन तोर ले ज्यादा अपन माँ बाप ला इम्पोर्टेंस देवय? हाँ, मैं तो ऐसे लड़का से शादी करूँ जो शादी के बाद मोला अपन माँ बाप से दूर अलग घर में रखाए। मैं तो हर बात में हाँ में हाँ मिलात रहेंव, है ना? लेकिन ये मेर तैं फेल खा गेस। एमा मैं हाँ में हाँ नहीं मिला सकूँ। सुन ना, तोर भाई हवय? हाँ। कल के डेट में अगर तोर भाई के शादी होथे अउ तोर जेन भाभी आही, तेन अगर अई कही कि मोर इम्पोर्टेंस ज़्यादा होना चाहिए, तोर माँ बाप के कम होना चाहिए, अउ अई बोल के अगर तोर माँ बाप ला घर से निकलवा दिही, त तोला कइसे लगही? तोर सोच अइसे होही ना, तोर भोला चेहरा देख के मोला नहीं समझ में आइच। मैं जिंदगी भर सिंगल रह जाहाँ, लेकिन तोर जैसे सोच वाली लड़की करा मैं कोई रिश्ता नहीं रखना चाहूँ।